परमेश्वर ले कुछ भी पाए बर हमला निडरता ले उनकर सामने आना होही। आप डर्रात नहीं आ सकव, शक अउ अविश्वास ले नहीं। याकूब साफ साफ कहिथे कि जब हमला समस्या हो तो हमन परमेश्वर करा जा सकथन अउ उनकर ले अपन जरूरत ला पूरा करना मांग सकथन, अउ वो मन ये करही बिना धिक्कार या गलती ढूंढे। याकूब 1, बिना उलाहना दे या गलती ढूंढे। काय मतलब है? वो हमार पुराना पाप नहीं घसीटे, सबो पुराना बात उखाड़ के नहीं लाबे जोन हमन करे रहेन, अउ फिर हमर ले कहिथे कि वो मन नहीं लगाए कि हमर बुरा व्यवहार के कारण हमर ला मदद मिली। हम जो भी करे, वो हमर पुरानी बात कभो याद नहीं दिलाही, हमर मदद करही, क्योंकि वो हमार परमेश्वर, वफादार परमेश्वर है। पर आप ला बिना शक के मांगना होही, काबर कि यदि आप शक करथव, आप हवा के जैसे थपेड़ा खात फिरथो, आप दू अलग दिशा में खड़े रहिथो। मोर बर एखर ले ज्यादा दुख के बात नहीं हो सकथे कि आप दू जगह ऊपर खड़े हावव, ये नहीं जान पावत कि आप काखर ऊपर विश्वास करथो। इब्रानिया 4 वचन, खैर, असल में हमन वचन 14 ले शुरू करबोन। ये सेती जब हमार ऐसे बड़े महाजाजक हावय, जौन स्वर्ग से लेकर आए हे, अर्थात परमेश्वर के पुत्र यीशु हो आवय, हमन अपन में अंगीकार या दृढ़ता ले थामे रहन। प्रभु के द्वारा छोड़ाए ये लोग कहीं, काबर कि हमार ऐसे महाजाजक नहीं, जो हमार दुर्बलता मन में हमार साथ दुखी ना हो सके, वरन सब बात में हमारा साथ परखे गिस, तभो ले निष्पाप निकलिस। अब मैं बहुत आभारी हूँ कि हमार एक महायाजक हवय, जौन हमला समझथे। मैं अतका खुश हूँ कि वो ह मोर कमजोरी मन अउ मोर दुर्बलता ला घलो समझथे। अउ जब शायद मोर बर ऐसे दिन हो, जैसे मैं ज्यादा मजबूत नहीं महसूस करत हूँ, मोला अतका खुशी है कि मोर एक उद्धारकर्ता हवय, जौन संपूर्ण होए बर मोला मांग नहीं करय कि मोर से हर दिन मैं संपूर्ण रहूं, ताकि मैं वोखर से संबंध रख सकूं। अउ मैं अतका थक गे हूं, फिर मैं जीवन में लोगन ला रखे के कोशिश में, जौन वो संपूर्णता के मांग करथे, पूर्ण संपूर्ण। मोर मतलब, मोर परिवार वैसे नहीं है, फिर मोर कई घाव ऐसे लोगन से सामना होथे, जौन आप ला पता है, वो मन मोला जानना चाहथे, वो मन सचमुच नहीं चाहे कि मैं आम इंसान रहूं। लोग मन कहिथे कि वो मन आपसे करीबी रिश्ता रखना चाहथे, वो मन आपके करीब होना चाहथे, अउ फिर जैसे कुछ जरा जान लेथे, अचानक आप उनकर गॉसिप के नया टारगेट बन जाथे। मोर ख्याल ले हमला ये बहुत सहना पड़े है कि अब ये बिल्कुल अविश्वसनीय हो गए है। यदि मुख्य कारण हावे कि लोग मन का काबर अलग-अलग हो जावत हवे अउ लोगन के नजीक आना भी नहीं चाहे, काबर कि वो मन तंग आ गए है ये नाटक अउ वो बकवास ले। का इहाँ कोनो है जौन लोगन ले निराश होत होत तंग आ गए है? आप ला पता है, मैं उनखर ले हार मानने वाले नहीं हूँ, काबर कि परमेश्वर मोर ले हार नहीं मानत हावय, अउ मैं नहीं सोचों हमन एक दूसरा ले हार मान सकथन। सोचो ओखर बारे में, कतका सुंदर है एक महायाजक ला पाना, जौन आप ला समझत होए। तो चलो फिर ये सेती निडरता ले अउ आत्मविश्वास ले अउ निर्भीकता ले वोखर अनुग्रह के सिंहासन के निकट आबो, ताकि हमन वो मदद पा सकन जौन हमला चाही, हमला काफी समय मिल सके मुसीबत से बाहर निकले के। फिर आप ला कैसे आना होही? निर्भीकता ले। खैर, ये करना मुश्किल होथे जब आप बुरा रहे तो। जब आप बुरा रहत हव, ओ गॉड, फिर पहली बात आप ये करथव, पश्चाताप करना, प्रभु, मोला अपन पाप बर अफसोस है, मोला बहुत दुख है, मोला क्षमा कर दो। और अब आपके वचन के आज्ञाकारिता बर मैं अपन परिस्थिति बर प्रार्थना करहूँ, निर्भीकता से करहूँ, काबर कि जानथव, एक कायर के रूप में आप ले कुछु नहीं पा सकूँ। आप ला सीखना होही विश्वास में कैसे निर्भीक बनना है, कैसे आत्मविश्वासी बनना है। विश्वास में भय रहित आत्मविश्वासी बनव। हमार ये सोचना कि परमेश्वर हमारे लिए कुछ नहीं कर सकन, शैतान ला बहुत पसंद है, काबर कि हम परमेश्वर बर बहुत बुरा हाबन कि वो हमार बर कुछ भी करे में। मैं आप ला एक बात बताऊं, आप परमेश्वर बर ज्यादा नहीं हव। ना केवल यही, वो आप ले अचंभित भी नहीं होथे। कोनो भी बात जौन आप करथव, वो मन पहिली ले आपके बारे में पता होथे ओला। हालेलुया। यिर्मयाह 1:4 अउ 5, गर्मी के रचे ले पहिलीच मैं हा तोर ऊपर चिन्हा लगाए हों। काय मतलब है एखर? मैं तुमन ला जानत रहेंव। एखर मतलब हावे, वो हा आपके बारे में सब जानत रहिस, हर गलती, हर सही बात, हर गलत बात। फिर परमेश्वर हमार हृदय देखथे। काय आप खुश नहीं कि वो हृदय देखथे? खैर, आत्मशंका, हमार मन में काय चलथे? काय आप हर गलती मन ला परखथव, जौन आप करथव? "ओ, मोला वो नहीं करना चाहे रहिस, वो नइं कहना चाहे रहिस, वो नइं खरीदना चाहे रहिस, उहाँ नइं जाना रहिस, नइं रखना चाही, नइं खाना चाहिस। वो बात करना बंद करो, जऊन हम जानथन कि हमला उनकर अफसोस होही, वो समय जब हम वो करबोन। आखिरी कौर निगलते ही दंड के भावना आ जाथे कि मोला नइं खाना रहिस। मोर मतलब, एखर बारे में सोचो खाए ले पहिली, अऊ यदि आप एला खाना चाहत हो, विश्वास के साथ खाओ, एखर बर अफसोस झन करो। विश्वास में खा के एखर आनंद नइं ले सको, त एला छोड़ देव अऊ शुरू में च एला झन खावो। मोर मतलब, परमेश्वर सचमुच मोला ये सिखावत रहे हे। वैसे चीज झन करो अऊ फिर पलट के कहो कि काश आप ना करे होते हो। यदि आप करते हो तो एखर आनंद लेव, वरना मत करो। अऊ हमला बस अतकेच करना है कि थोड़िक बेहतर योजना बनाओ अऊ ये जानो कि हमेशा खुदेच नहीं कह सकन, फिर कई घाव कह सकथन। मोला पौलुस के व्यवहार पसंद है। चलो देखथन कुरिन्थिया 4। पौलुस ला परखे जात रिहिस कि वो ह एक वफादार प्रेरित हावय या नहीं, अऊ आप ओकर प्रतिक्रिया सुनो। वचन 3, कुरिन्थिया 4:3, परंतु मोर दृष्टि में, मोर निजी हैसियत में ये बहुत छोटे से बात हावे कि तैं आदमी मन के कोनो न्यायी मोला परखे, काबर कि मैं स्वयं अपन आप ला नहीं परखों। एक बार फेर कहत हों, काबर कि मैं स्वयं अपन आप ला नहीं परखों। वाह, वाह। अब इहाँ एक आजादी हे, इहाँ आजादी हे, ठीक इहाँ। ओह कहिस, मैं मानसिक रूप ले अपन हर क्रिया नइं परखत हंव, ये तय करे के कोशिश में कि मैं सही हंव या गलत हंव। आप ला पता है आगू का कहिथे? काबर कि मोर मन मोला कोनो बात के दोषी नइं ठहराय, परंतु एखर से मैं निर्दोष नइं ठहरंव, काबर कि मोला परखने वाला प्रभु हावय। मोला ये बहुत पसंद है। वो ह कहिस, मोला पता नहीं मैं कोनो बात के दोषी हंव या नहीं, मोला नहीं लगाय कि मैं हंव, फेर कौन ला पता, शायद मैं हंव। फेर भी मैं ह वो परिस्थिति में नहीं रहने वाला, जहां मोला अपन हर चाल परखना पड़े अउ खुदेच में न्याय करना पड़े अउ आलोचना करना पड़े। मैं परमेश्वर ऊपर भरोसा करहूं कि अगर मैं कुछ करत हूं, जौन सचमुच पसंद नहीं करहूं, तो वो मोर जीवन में वोखर बर काफी यकीन ले आही कि अपन पक्ष दिखा सके, अउ वो ह मोर से कुछ ये तरह निपटही कि मैं ये करना छोड़ दूहूं, अउ आज धर ये आजादी हो जाही मोर बर। आज इहाँ घर में आजादी हे। आमीन। पक्का आज इहाँ कुछ लोगन होही जिनकर ले आप ये सुनत सुनत तंग आ गे हो कि आप काय नहीं हो अउ आप ला काय होना चाहे रहिस, तुम्हर करा काय होना चाहे रहिस, जौन तुमन करे। अब बस अइसने, शैतान ते चुप रह। वो ह कभू रुकने वाला नहीं है कोनो ऐसे व्यक्ति ऊपर प्रभाव डारे से, जेन ला ये पता नहीं कि वो ह मसीह में काय है। आप ला जानना होही, परमेश्वर आप ले प्रेम करथे। इही सेती नहीं करे कि आप हर बात सही करथो। वो प्रेम करथे काबर कि आप वो करना चाहथो, जौन सही हावय। वो प्रेम करथे काबर कि आप बिहनिया इहाँ अब सीखे बर। वह आप सब्बो ला प्रेम करथे, जौन अभी भी मोर साथ हवय ये प्रोग्राम देखत हुए। आप टीवी में मोर जैसी पगली ला देखत हो अउ आगे नहीं बढ़े हो। मैं नहीं सोचंव पागल हूँ, पर मैं जानत हूँ। कुछु लोग मोला पागल कहिथे। पता है, आप थोड़ेक देर सुनहू तो शायद आपके जीवन में बदलाव आ जाबे, एखर आप ला सख्त जरूरत है। परमेश्वर आप ले प्रेम करथे अउ आपके परवाह घलो करथे, काबर कि आप सत्य के प्रति खुले हो, कि आप सत्य जानना चाहत हो, आप सीखना चाहत हो, बढ़ना चाहत हो। आप ये कैसे सोच सकते हो कि आपकी ये तरह आके परमेश्वर के वचन सुने के बाद भी वो आप ले प्रसन्न नहीं है? वो आप ले प्रसन्न है भाई। खैर, बिहनिया मैं ह संगवारी के संग सब कुछ गवा दे, मैं यहाँ आवत रहे हूँ, पता है, पार्क करे के कोशिश करत रहे हूँ गाड़ी, काकरो संग थोड़ी उलझ गए हूँ, पता है, फिर थोड़ा बहुत हताश हो गया। फिर आए कोनो औरत हा मोला कहिस कि मैं बहुत बुरा आदमी हूँ, मोर दिमाग में बहुत गुस्सा भरिस। कौन कहिस? कौन किस्म के मसीह हवंव मैं? मैं बस मोर बर यही होए के कोनो फायदा नहीं है, मोला पता नहीं है मैं कुछ हासिल कर पाहूँ कि नहीं। खैर, तभेच आप ला जरूरत है कि आप अपन कवच में से बाहर निकल के यहाँ आओ, कहो, विश्वास है मोला कि परमेश्वर मोर ले प्रसन्न है अउ वो मोर कमजोरी अउ दुर्बलता मन ला समझथे, काबर कि सबो मुद्दा में उहू मन घलो परीक्षा झेले है, जैसे मैं हव, फिर भी पाप नहीं करिन। मोर जीवन में यीशु हावे, काबर कि मैं परफेक्ट नहीं हव। चलो अभी मैं आज कुछ लोग मन से दबाव हटाए के कोशिश। मत्ती 3:16। अउ यीशु बपतिस्मा लेके तुरंत पानी में ले उतर आइस, अउ देखो, ओखर बर आकाश खुल गिस, अऊ ओह परमेश्वर के आत्मा ला कबूतर के समान उतरत अऊ अपन ऊपर आवत देखिस। अऊ देखो, ये आकाशवाणी होइस, "ये मोर प्रिय कब्र आय, जेखर ले मैं अत्यंत प्रसन्न हावंव।" फेर उही बात होइस, रूपांतरण के पर्वत ऊपर खुला आवाज आकाश ले आइस, जेन ह कहिस, "ये मोर प्रिय पुत्र आय, जेखर ले मैं प्रसन्न हंव, ओखर सुनो।" त हमन देखथन, यीशु के जीवन के दू घांव वो शब्द स्वर्ग ले आइस, "ये मोर प्रिय पुत्र हवय, जेखर ले मैं प्रसन्न हंव।" त पता है, हमन एक तरह ले समझ सकथन, अऊ आखिर यीशुच पूरा तरह ले पूर्ण रहिस। फेर मैं आप ला बता देंव कि अगर हमला वो सुने के जरूरत है, आत्मविश्वास अऊ पुष्टि बर, त काय होतिस अगर यीशु ह कहे होतिस, वो समय यीशु ह अगर कहे होतिस कि, "अरे नहीं, नहीं, ए आवाज मोर बर नहीं है," ऐसे कहे होतिस, "नहीं, नहीं, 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 मोर बर नहीं है, मैं नहीं, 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 नहीं।" चल, अभी मैं आप ला चुनौती देवत हूँ, हर सुबह आप अपन आप ला शीशा में देखव अऊ कहाव, "परमेश्वर मोर साथ कपड़ा के ये सूट में रहिथे। परमेश्वर मोर में रहिथे, मैं परमेश्वर के सहयोगी हावंव। वो मन अपन पुत्र ला भेजे हे मोर बर मरे ला। अऊ मैं निडर होके ऐलान करथंव, हालांकि मैं हर बात पूरा तरह सही करथंव, मैं हो सकथे आज कुछ गलती करंव, परमेश्वर फेर भी मोर ले प्रसन्न है। चलो भी, इतना तो बोलो, परमेश्वर मोर ले प्रसन्न है।" आप में उतना तो साहस होना चाहिए। काय आप में अतका साहस है? काय आप वो कर सकथव? जानथव, आप में ले पहिली ले ही कुछ लोग कसमसावत हे। ये ऐसे है जैसे काय आप ला ये महसूस नहीं होवे? वो सुकड़न, वो शैतान है, जौन आपके आत्मा ला सिकोड़े के कोशिश करत है। मैं नहीं कहूँ परमेश्वर आपके पूरा व्यवहार ले खुश हवे। आपके होना अऊ आपके करना दू अलग-अलग बात हवे भाई। फेर एखर ये मतलब नहीं कि वो हा प्रेम नहीं करे, वो आप ला ये सेती बहुत प्यार करथे, काबर कि आप ला सुधार के जरूरत है। मोर चार लइका के कोनो सबो झन ऐसे नहीं है, वैसने बात करे जैसे मैं चाहत हूँ, वो मन करे वैसे नहीं करथे। हमन वो मुद्दा ऊपर जाना नहीं चाहथन। फेर मैं आप ला बता देंव कि मैं न केवल अपन लइका मन ले प्यार करथंव, मैं अपन बच्चा के प्यार में डूबे हंव। मैं अपन लइका मन ले प्यार करथंव, अपन लइका मन संग समय बिताना पसंद करथंव। वो मन अलग हावे, वो मन अनोखा हावे, अऊ मैं उनकर ले एक-एक ला प्यार करथंव। अऊ कोनो जुर्रत झन करय आके मोला ये बताय के कि कौन लइका मन में काय खराबी है, झन बताव, काबर कि मोर लइका मन मोर जिम्मा है अऊ कोनो दोसर के जिम्मा नहीं है। इही तरह परमेश्वर महसूस करथे, जब शैतान आथे अऊ आप करा आके कुछ दोष मढ़न लागथे अऊ आप ला ये कहना शुरू करे के जरूरत है, वो समय आप ला कहना है, "शैतान, अगर तुमन ध्यान नहीं देव, त मोर तुम्हर ले कोई लेना देना नहीं है।" जौन परमेश्वर करा आथे, वो मन ये जरूर सुरता रखन चाही कि वो हावय, वो हा फल देथे, वो मन ला जौन निष्ठापूर्वक उनकर खोज करथे। आप में ले बहुत झन निष्ठापूर्वक प्रोग्राम देखथे भाई दिन में। बताओ, कौन मोर प्रोग्राम हर रोज देखथे? हर दिन, हर दिन, हर दिन, हर दिन, हर दिन, हर दिन। अऊ परमेश्वर हा एक फल रखे है आपके निष्ठा के सेती। निष्ठा फल लाथे। हमला ये सेती फल नहीं मिले कि हम एक घांव सही काम करथन, हमला फल मिलथे काबर कि हमन येला करत रहिथन अऊ करत रहिथन अऊ करत रहिथन अऊ करत रहिथन अऊ करत रहिथन। अऊ मैं आप ला एक बात बताओं, शैतान आप ला छोड़े वाला नहीं है, परमेश्वर घलो आप ला नहीं छोड़े वाला है। वो आप ला नहीं छोड़ही, आप ला फैसला करना है कि आप हार मानने वाले नहीं हो। अब यहाँ एक अउ महत्वपूर्ण क्षेत्र है, जेला मैं मानथौं, लोगन में बहुत बड़ा प्रवृत्ति है कि वो मन एखर ऊपर शक करही कि वो परमेश्वर ले नहीं सुन सकथौं। मोला पता नहीं, मैं सोचे रहेंव, एक घांव परमेश्वर ला सुने रहेंव, पता नहीं का है। मोला पता नहीं मोर बर काम करही। अब आप ला पता है, परमेश्वर ला सुनना इंसान ले सुनना नहीं है। जब हमन कहिथन परमेश्वर ला सुनना, तो हम आवाज सुने के बात नहीं करत हन। कई बार हमन परमेश्वर ला सुनथे, कई बार नहीं भी सुनथे। आप ला काय करना चाहिए, आप ला काय नहीं करना चाहिए, आप एखर बारे में सही महसूस करथो, गलत महसूस करथो। एक ठहरे हुए छोटे से प्यारा सा आवाज, परमेश्वर के फुसफुसाहट, अउ वो सब ओमे हावय, सब में होथे। लोग मन मोर से बहुत बार पूछथे मोर जीवन के बुलावा के बारे में, तुमला कैसे पता लगही परमेश्वर तुमन ला बलावत हावय? खैर, मैं बताऊं, मोला अभी भी पता नहीं। 100 फीसदी एखर ऊपर यकीन है कि मोर में अतका हिम्मत रिहिस कि मैं आघू आऊं अउ एखर कोशिश करंव कि कभू हम 100 फीसदी होथन कि जौन हमन सुनत रहथन त परमेश्वर के डहार ले, अब जब तक हमन विश्वास के वो कदम उठा नहीं लेवन। मैं हमेशा कहथों, आगू आओ, पता लगाओ, आप शायद सर्वोत्तम करो, एखर ऊपर विश्वास करो कि जौन आप करत हव, परमेश्वर की इच्छा हवय, और फिर आप जाके वो करो, परमेश्वर मदद करही। यदि आप विश्वास के एक छोटे से कदम उठाओ और देखो, परमेश्वर एमा है। मैं बाइबल सिखाय शुरू करे रहेंव, और लोग आइन, और 6 साल के बाद भी वो आवत रहिन। वो मन आई और बारिश होते तब भी आए, और वो मन आथे। पता है, जब मैं अपन घर में बाइबल सिखाना शुरू करे रहेंव, मैं बहुत छोट-छोट कपड़ा पहने और जाके ओकर मुंह के ऊपर सिगरेट का धुआं घलो छोड़त रहेंव। काय आप ओकर तस्वीर देख सकते हो? मोर मतलब, एक के बाद दूसर सिगरेट पियत रहेन, कमरा धुएं से भर जात रहिस, अउ एक दूसर ला देख भी ना पावन। फिर पता है काय? अउ मैं जानथों, मैं कुछ धार्मिक दिमाग एला समझ भी नहीं सके, परमेश्वर हा मोला अभिषेक करे रहिस। अउ एखर ये सेती अभिषेक नहीं करिस कि मैं सिगरेट पियत रहूं, एखर सेती नहीं कि मैं ठीक ले कपड़ा नहीं पहरत रहूं। मोर अभिषेक करत रहिस कि वह जानत रहिस कि मैं उनकर लिए प्रेम करथों, अउ वो जानत रहिस कि मैं अज्ञानी हूं, अउ वो मन मोर अंजाम के बारे में अनुग्रह दिस, जानत रहिस कि मैं वो मन अपन में काम करन देहूं अउ खुद ला बदलन देहूं। कुछ समय बाद डेव मोला बलाइस, कहिस, "मोर ख्याल ले तुमन ला कुछ अउ सुने के जरूरत है जो तुमन सिखावत हो।" मोला कुछु नहीं पता रहिस, पताच नहीं रहिस। मैं 9 साल के उम्र के रहेंव जब मैं सिगरेट पीना शुरू करे हूँ। अब मैं छोड़ना नहीं चाहत रहेंव। वो बखत जेन कलीसिया में मैं रहेंव, वहाँ बहुत अकन लोग सिगरेट पिए से कोनो अजीब बात नहीं रहिस। फिर मैं हा विश्वास के कदम उठाएंव और अपने स्टडी शुरू करेंव बाइबल के, और ओकर बावजूद ये सवाल होइस, मोर कारण सफल नहीं होए। फिर ओकर बावजूद कि ये चल निकलिस, काबर कि मैं बताऊं, परमेश्वर अगर चाहे तो वो मन एक गधा के अभिषेक घलो कर सकथे। एक भविष्यवक्ता से बात करके गधा के इस्तेमाल करे, और वो आप ला इस्तेमाल कर सकथे, वो मोला इस्तेमाल कर सकथे। कोई तो एखर ऊपर जोर ले चिल्लाओ। हमार परमेश्वर एक अद्भुत परमेश्वर हे। आप दिन में 25 घाव ये कहन लगो कि मैं परमेश्वर ले सुनथों। मोला पवित्र आत्मा आगे बढ़ाथे, मैं परमेश्वर ले सुनथों। पता है, मैं हर दिन कहथों और मोर मानना है, परमेश्वर ले सुनथों कई साल ले, फिर मोर ख्याल ले येला पूरा तरह ले नहीं सुनों और मैं नहीं चाहों कि शैतान में विश्वास हर ले वो क्षेत्र में, काबर कि मोला परमेश्वर ले सुनना है, मोला पवित्र आत्मा के नेतृत्व चाहिए, मोला वो छोटे से ठहरे हुए आवाज सुनना है, मोला परमेश्वर के फुसफुसाहट सुनना है। और परमेश्वर चाहे, ये कुछ गिने चुने लोगन के लिए नहीं है जिनकर करा कोनो किस्म के बढ़िया बढ़िया गाड़ी और पादरी मन। पवित्र आत्मा आपके अंदर वास करथे, अउ वो आपके अगुवाई करही, अउ अनुबोध करत रही, नेतृत्व द्वारा, मार्गदर्शन द्वारा, परमेश्वर के वचन द्वारा। परमेश्वर आपके अगुवाई करही, मोर ख्याल ले आप ला कभू पता नहीं चलही। ओह। मैं घर में बाइबल सिखाना शुरू करेंव, दोस्त के घर में लोग मन ओमे भी घलो आइन। फिर मैं एक सेंट लुई के एक चर्च में काम करे लगेंव। सचमुच बहुत छोटे चर्च रिहिस। एक घाव मोला पूछे गिस, का मैं महिला मन ला बाइबल सिखाहूं? पहिला हफ्ता 115 मनखे आइस। 5 साल बीते के बाद 400 ले ज्यादा हो गे महिला मन हर हफ्ता मोर बाइबल स्टडी में आए। तो फिर परमेश्वर ह कहिस, "यहाँ मोर काम तुम्हर संग खत्म हो गे, मैं चाहत हूँ तुमन बाहर आओ अउ उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम में जाओ।" कोनो मोला जाने नहीं परमेश्वर। वो वैसनेच रिहिस। एक साल के अंतराल के बाद परमेश्वर हा बहुत अकन चीज मोर में डारिस, जेखर लिए ये बखत हमार करा समय नहीं है। वो मन मोर ले कहिस कि या तो मोला ये करना होही, या मैं दुखी होत रहूं बाकी का जिंदगी में। सो मैं अपन नौकरी छोड़ेंव, अपन सुरक्षित नौकरी छोड़ के उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम जाए बर निकल गए हूँ। मैं सेंट लुइस, मिजूरी में रहत हूँ। मैं उत्तरी सेंट लुइस गए हूँ, पूर्वी सेंट लुइस, हर जगह मैं करे हूँ। महीना में एक घाव मोर मीटिंग होतिस सेंट लुइस में, महीना में एक घाव दक्षिण में। ये लइका जैसे विश्वास, तुमन कहे हो, मोला जाना हो उत्तर, दक्षिण, पूरब, पश्चिम। अउ फिर जल्दीच मैं प्रसिद्ध होवन लगे। मैं शिकागो गेहूँ, फिर कैंसस सिटी, अउ छोटे-छोटे जगह ऊपर, वहाँ एक छोटे-छोटे जगह। एमा लग गे 35 साल ले संगवारी हो। आपके सपना एक रात में पूरा नहीं हो जावे। मेंहा लाखों छोटे-छोटे कदम उठाएंव अउ कभू मेंहा बुप, ये करार नहीं होइस। पहली बार जब मैं टेलीविजन ऊपर गए, ये अच्छा समय नहीं रहिस। मेंहा फैसला करेंव। ओ मोर निजी फैसला रहिस, मैं कर सकूं, मैं सोचेंव। मैं हा अपन तीन-चार कर्मचारी रखेन अउ हमन एक स्टूडियो ला किराया ले लेन अउ मैं एक टॉक शो करे रहेंव। फिर मैं प्रश्न मन के जवाब देतो, प्रश्न पूछो अउ फिर ओखर जवाब खुद ही देतो रहेंव। अउ 6 महीना में मोला एक ठो चिट्ठी मिलिस। मैं आप ला बता देंव, परमेश्वर एमा नहीं, परमेश्वर एमा नहीं। अगर एमा है, तो परमेश्वर एमा है भाई। परमेश्वर जब कोनो चीज में अभिषेक करथे, नर्क के कोनो शैतान, धरती ऊपर कोनो इंसान ओला नहीं रोक सके। आप परमेश्वर ले सुन सकथो, पवित्र आत्मा ले अगुवाई पा सकथो, फिर आप गलती करे ले डरावत नहीं रह सको हमेशा। अगर आप एक गलती करथो, तो इस संसार के अंत नहीं हो जाथे। परमेश्वर हा मोर ले प्यार करना छोड़ नहीं दिही अगर मैं गलती करूं तो। मोर ख्याल ले आप केवल सही तरीका ले सीख सकथो कि पवित्र आत्मा के पाछू कैसे चलना है। कि बाहर आओ, ओला खोजो। हाँ, का करूं? काम नहीं करत हे। नहीं, दोबारा करूं, दोबारा करूं। एक काम करत हब, हाँ, बढ़िया, ये बढ़िया तरीका है ऐसे। आप सोचो, अब सब कुछ ठीक है। परमेश्वर कहिथे, आप सोचथो, "नहीं, मैं दोबारा अब झेलना नहीं चाहूँ।" फिर आपके दिल धड़कथे, आप घबरा जात हो, आप बस ऐसे हो जात हो, "परमेश्वर, मैं का करूँ?" ओहो, ठीक है। ओह, हाँ, परमेश्वर के महिमा। यही तरह मोला समझ आइस, मैं अपन बेडरूम में रहूँ, मैं 36 साल के रहूँ, तब ले जिहाँ मैं आज हावंव। उहाँ एक घाव में एकेच कदम। मैं हा बहुत अकन गलती करेंव रस्ता में, फिर मैं आप ला बता देंव, परमेश्वर से प्रेम करथों, मोला परवाह नहीं, चाहे आप मन कतको भी गलती करे हो, आप उनकर ले कतका चुके हो, ओमन हमेशा आप ला खोजही। हमला अपन विश्वास ला मुक्त करना चाही, परमेश्वर ले प्रेरित काम करके, परमेश्वर ले प्रेरित प्रार्थना करके, अउ ऐसे बात बोल के जौन परमेश्वर के वचन ले सहमत हो। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।